सब संगी मन ला जय श्री राम। आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। सुबह सुबह जात हवं यहाँ गाड़ी बगई में, अउ पापा कल के लकड़ी ला रहे हैं, तेला फोरत हे, काबर के बरसात के जुगाड़ अभी ले। लेकिन ये लकड़ी कच्चा है, अउ मोर संग में जाही महेंद्र संग में, काबर के भाई ट्रैक्टर लेके खातू फेंके चल रहे यार, अउ गाड़ी चाबी ना कति कति रख देथे, ये नो है। अरे, चालू हो जाथे, मैं कहत हस। तो संगी चाबी लेके आही, तेकर जाबो फिर गाड़ी लेके। तो संगी फाइनली हम पहुंच गए मेरे बल्ली प्लेस में। अउ लइका मन देखा तो बांटी खेलत, बांटी, बहुत सारा बांटी धरे हैं मन। संगी हम घर पहुंच गए, लेकिन मोर भाई ह देखा तो ट्रैक्टर ले में खड़ा करे हैं। अउ घर है टूरा नहाए बर रिस का है, टारत नहीं, जल्दी टार कहत था। गर्मी में तो ऐसे भी हालत खराब है, टारिस हे, टारिस हे, टारिस हे। तो संगी हो, नहा वहा के मैं हो गया रेडी। अब जाना है बलौदा, मतलब फिलहाल जो कुछ खास तो काम नहीं है हम, लेकिन ये चीज़ पे जात हूँ संगी हो, काबर के हमारे जो गाड़ी के साकअप है ना, ते टूट गया यार बहुत दिन के। काबर के एक तिले पैसा आज जात रही, सब कति जाथे कमाए रही है ना, तो पता ही नहीं चला है। तो आज बनवा लेथन गाड़ी ला, काबर के अब कुछ कुछ खेती बाड़ी के काम वाम चलही, तो फिर एती तेती अप डाउन करे ल पड़थे। तो अउ धूप भी अपन जगह सही में वर्क करत हे एकदम। तो चलथन बिना देरी के बलौदा, तब जितने जल्दी जाबो उतने जल्दी आबो। तो फिलहाल मैं, भाई अउ महेंद्र जा सकत हन। तो संगी हो, फाइनली हमन निकल गए बलौदा जाए बर। गाड़ी में ना बढ़िया लगथे यार, ठंडा ठंडा ना हवा चलत रहिथे एकदम। तब वो पीठ है ना पसीना में भींग गए भाई। अब कितना टाइम लगथे काम करवात ले यार, दुकान खाली है कि नहीं तो का पता, बहुत लेट लगे लगथे ना, हालत खराब हो जाई पूरा। तो फाइनली संगी हो, हमन पहुंच गए हन जिहां गाड़ी बनवाना है। अउ गाड़ी वाला मिस्त्री तो गाड़ी में घुमाथे, देखा था। साथ के साथ हमन लेके आए साकअप। 1500 जगह चूना अच्छा लगा। अउ लगी फिर हमार गाड़ी में वो मिस्त्री मन के पूरा देखा था भीड़े है। This is the business, बहुत व्यस्त आदमी। फाइनली हमन के गाड़ी वाड़ी बन के पूरा ओके, नया लग गए रे साकअप वाकअप पूरा। अब दौड़ी फिर हमार गाड़ी है तो चलते हैं घर सामान लेके। फाइनली संगी हमार गाड़ी बनाए वाला काम हो गए। आई टूरा ल कहे रहे पुराना साकअप लेके जाही कहिके, तो यानी फोफल मत चिरबे कहिके, गिर गे चलात रहे देखत। तो खाली रहे तो हम किराना वाला सामान ले जा रहे हैं, देखत है। तो किराना वाला सामान ले जा रहे हैं दुकान वाला। अब जाबो घर पे, कल छैया में आराम करो दोस्तों, भाई। देखो ब्रेकर में भी नहीं उधक रहा है, हालत खराब हो जाथे। भैया। अब मस्त नया साकअप लगे तो बढ़िया लगथे। ये टूट गिरी दोनों पार के है। तो कल गाड़ी के थोड़ा हमर काम है, तो कल आ जाओ, थोड़ा काम करवा दे। कल तो बिलासपुर मेरी जान मजा आ जाई गर्मी भैया, कल पान को चले जाबो। देखो, हाँ, हाँ। तो संगी हो, शाम के वक्त हो गया, वो हमन के लकड़ी फुराई चलत देखत है, महू फोर डारे ऐसे। अब हवा मस्त चलत है, ठंडा ठंडा देखत है, एक नंबर हवा। अब दाऊ है झूलत देखत है लकड़ी में, ये टूरे संगी हो आके हमर घर। अदे पदरू बिल देखत है, अलगात है। हमर बबा ल देखा, टीवी ल काम तो पे संगी हो। यही पे चलेगा, कहाथे आज चुनावी माहौल। मस्त ठंडा लगत है एकदम, मजा आ गए। दिल गार्डन गार्डन। अउ संगी हो देखत है हमर का कोन आए शाम के, ए नोनी है। अउ देखत है भारी लकड़ी डोहरैया बनेगा, मोरे एक चप्पल ले ले, देखत हो कल मैं पहिनो छोटे ला, अउ हम मोर ला पहिने देखत हो। ओए चप्पल दे एतिया। कैसे लगे मोर चप्पल है तैं? नहीं डरास मोला तैं? नहीं डरास? नहीं डरास? मारा तोला? नहीं मारा कर देखत है। अउ नी गरू लगत है तो लकड़ी हरे आई। एती देख, एती देख, एती देख, पर मारूं, एती देख। हैं? अति बूता करैया है। एकर घरो के कहत होही, हमर घर के नहीं करे, अउ उकर घर के करथे बूता की। देखा था। पर लइका मन बहुत ही मन के साफ सुथरा रथे संगी हो, तेकर ले। ए देखा था, देखा था, बड़े से बड़े लूह का दे दे। तो संगी हो, रात के हमार खाना पीना तो हो गए भाई, अउ फिर आ गए ना अपन मंजिल में सोए बर, आराम करे। अउ कल सुबह फिर अतिक लकड़ी फोरना है यार, बनी था तो थोड़ा आराम किया जाए, वीडियो भी एडिटिंग करथन। तो आज के ब्लॉग ला खत्म कर देथन संगी हो, मिलथन कल के फिर नया ब्लॉग में। सब दोस्तों मन ला जय श्री राम, बाय।